के। पूजा ला कब कराबे कथों त आज कराहूँ, काली कराहूँ कहिके दिन ब दिन धराथे वो। आन दे, पूजा ला आज नहीं कराही ना, घर में ओ रही नहीं त मैं रहूँ वो। घर वाली हे रे नखरा वाली हे, घर वाली हे रे नखरा वाली, घर वाली हे रे नखरा वाली हे, घर वाली हे रे नखरा वाली। सास ससुर अउ एक झन सारा, सास ससुर अउ एक झन सारा, नइ हे कोनो सारी रे। घर वाली हे रे नखरा वाली हे, घर वाली हे रे नखरा वाली, घर वाली हे रे नखरा वाली हे, घर वाली हे रे नखरा वाली। ये कहाँ वो दाई? टूरी के ले ना गा, कहाँ आथे, कहाँ जाथे, कोई ठीक न ठिकान। या। मैं कहाँ वो, कहाँ वो कहि चिल्लात हों, अब ये भीतरी घर में खुसर के बइठे तेरे कहाँ के। कस वो, तोला कोनो कुछु किहिस वो? ये ले। अरे मैं ह तोला पूछथों, तोला कोनो कुछु किहिस का वो? आई, हमला कोन का कही वो? त कइसे भीतरी घर में खुसर के मुड़ी ल गड़िया के बइठे हस? मुड़ी ल गड़िया के नहीं बइठे रहूं त का नवा गाँव मन ला देखत रहूं? ए, कोई नवा गाँव, ववा गाँव के नहीं देखना हे। तो जतिक देखना हे ना, सिर्फ सिर्फ मोला देखना हे। का बात होगे? कहाँ गे रहे? हव, कहाँ जाहूँ? ए गणेश महू मन होत रही, तीरन गे रहेंव भाई। बस नाक ला ऊंच करे कहा, तीरन गे रहेंव भाई कहिके। अरे का बात हे, बने बताबे कि बस गुगुआ कस मुंह फुलोय रबे। हमर घर ला बनाए के साल होगे वो? हत रे भकली कहीं के, संघरा कमाए लगे हस, साल भर होगे तेला भुला गेस वो। साल भर होगे कहाथे वो। अरे का बात हे, बने बताबे कि बस करेला खाए कस करू करू गोठियाबे। पूजा ला कब कराबे कथों? ले ला करा देबो दू चार दिन में। दू चार दिन कथस, ले त मैं मइके रह जाथों। ए, अइलहा मइलहा नी गोठियाना। हे, अइके मइके गोठ ल करथे ना, मोर एरी गिरिस तरवा म चढ़ जाथे। त पूजा कराना हे? हाँ, कराना हे। कब कराना हे? आज, अभी, इसी वक्त। हाँ, खाए के ते आज इसी वक्त हो जाही। हाँ, पिए के रतिस ना, दू चार पग उड़का रहते। ए, अमृत के नाम ल ना शुद्ध लेकर। देखो, पूजा पाठ कराए बर ना बड़ अकन सामान दिमान अउ महाराज घलोक लगथे भाई। त महाराज बर मैं जाऊं? नहीं, महाराज ही ना मोर बर रही। वइसे नी कहा वो, महाराज ला बुलाए बर जाऊं का? रही जा वो, रही जा, टाइगर अभी जिंदा हे। भूसा गिरल रथे, वो टाइगर जिंदा हे कहा? घर के बात ला घरे तक रखे करना। ते ह एक काम कर, ते ह पूजा पाठ के तैयारी कर, अउ मैं ह जाथों महाराज ला बुलाए बर, त जाओ। जाके हूँ का? अरे कभू तो मोहब्बत से गोठिया ले कर। जाके हैं। ये कइसे लगिस? ते ह तैयारी कर, मैं महाराज ला धर के लात हूँ। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीता हो राम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीता हो राम। जय हो, पीतल के डबिया बाजे हारमोनियम, देख टूरी झल्ला। हो राम, पीतल के डबिया बाजे हारमोनियम, देख टूरी झल्ला बाजे राम। पीतल के डबिया बाजे हारमोनियम, देख टूरी झल्ला बाजे राम। अरे मोला चिन्हथो रे, ए पाछू वाले हो, हाथ मन मोर ड्रेस ला देख के जान डरे हो, मैं हरों महाराज। लोगन मन मोला प्यार से तबाकी महाराज कथे, बोलो हरि ओम तत् सत, हरि ओम तत् सत। एरिया म हमर मनमाने जान पहचान अउ मनमाने मान सम्मान। आप मन ह नवा गांव के आदमी जाके पूछ लेव जी, ए तबाकी महाराज ला जानथस का कहिके, उहां के मन एक लाइन में बोल दिही, कोन हरे दादा, हम नहीं जानन। इतना जान पहचान, इतना मान सम्मान, आप मन ला अभी भी यकीन नहीं होय ना, आप मन बोरी के आदमी जाके पूछ लेव जी, ए तबाकी महाराज ला जानथस का कहिके, उहां के मन एक लाइन में बोल दिही, कोन हरे दादा, हम नहीं जानन। इहां त आदमी त आदमी, हमला कुकुर तक नहीं पूछे। बोलो हरि ओम तत् सत, हरि ओम तत् सत। एरिया म हमर जजमानी चलथे। हमर पहिली हमर बाबूजी के चलत रहिस हे, अउ ओकर पहिली ओकर बाबूजी के चलत रहिस हे, अउ ओकर पहिली हम नी जानन रे दादा, हम खुदे होय नी रहेन। बोलो हरि ओम तत् सत, हरि ओम तत् सत। अरे हमला तो भूत, भविष्य, वर्तमान हमला सब पता हे। हम बिना हाथ देखे हम सबके भविष्य ल बता देबो। केदे टूरा न कोन से एरिया में टूरी मिलही, अउ केदे टूरी न कोन से एरिया में टूरा मिलही, अउ केदे केदे डाहन ऑनलाइन होने वाला हे, अउ केदे केदे डाहन ऑनलाइन होके आत हे। हमला गूगल में जाए से कोई मतलब नहीं। हम तो चेहरा देखे अइसने फट ले बता देथन जी। यहाँ तक कि हमला 56 प्रकार के जड़ी बूटी अइसने कंठस्थ याद हे, जैसे फूलिन चिरायता, जिमी कांदा, फैन, फैन, ये ले, वो ले, ये। हम तो झोला में धर के, खसखस ले धर के घूमथन जी। अरे, आज झोला कैसे हरू लागत रे, एकाध ठक जड़ी बूटी भुला गेन तैसे लागथे रहत। रमसिल्ला, ये झुकेगा नहीं। पुष्पा, पुष्पराज साले को झुकना पड़ेगा। का? वो केदे पई तो सब बने बने देखे हों रमसीला, आहा का हो गे वो? ये सब मोहब्बत का असर है महाराज। मोहब्बत का दर्द बड़ा जानलेवा होता है रमसीला जी। मैंने तो तुझे माफ किया, दोबारा इंसान का जन्म मिले ना तो मोहब्बत जरा सोच समझ कर कीजिएगा। टार, आई? तोल मोहब्बती उसरे हे महाराज। हाँ? इहाँ नी आथे अउ। त घिलात ला ना तो। का? घिलात ला कथों। उसन नी कहा महाराज। का वो? नी आथे कथों महाराज। समय लगथे रमसीला, समय लगथे वो। 9-10 महीना समय लगथे। आई, आई, आई। का? 9-10 महीना कथो महाराज। हाँ। इहाँ 9-10 साल होगे नी आथे अउ। त कहीं गोली दवाई नी खाथे वो? कहीं गोली दवाई नी खाथे वो कहा। का? वो पइत आए रहेन बहिनी, हाँ। ए लोग लइका नी आत महाराज, कहीं दवाई देवल कही। हाँ। का दवाई ल दिस ना, का दवाई ल बहिनी? खाए बर खाए ना, ये हाथ मा टन टन ले गोद्दू कस फूल गे। संग में आ भाग भाग ले दाढ़ी में छजा गे। ओहो, वो काहे धोखा दूसरा दवाई देवा परिस होही। त कहीं कच्चा बादाम नी खाथे वो रमसीला? कच्चा बादाम नी खाथे वो रमसीला कहा। हाँ। कच्चा बादाम। अच्छा। आमा सादा पादे सुधु कच्चा बादाम। कच्चा बादाम। छो, ना, ना, ना। सब ला खा डरेन महाराज। हाँ। फेर ये ओसके के नाम नी लेत हे। ओहो, भयानक समस्या में हते से लागथे वो। भइगे महाराज, हाँ, हाँ। कहूँ डहर जाबे, हाँ। गाँव जवान जवान टूरा मन वा हमला ताना मारथे। अच्छा, का ताना मारथे वो रमसीला? का कथे? हाँ। मांग मांग के बरा ल तेहा खाए। अच्छा। ए रमसीला, मांग मांग के बरा ल तेहा खाए। अउ डब्बा धर के भांठा डहर जाए। ए रमसीला, डब्बा धर के भांठा डहर जाए। अउ जगह जगह भाग ला मड़ाए। ए रमसीला, जगह जगह भाग ला मड़ाए। ओहो। बिक्कट ताना मारथे महाराज। भयानक तकलीफ में हते से लागथो रमसीला। भइगे महाराज, हाँ। खतबित खतबित करथे भीतरी में खाता। अरे रे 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 रे। लात ते लात मारथे बहिनी। अरे रे। घर के कहीं काम बुता ल नी करन देवो। हाँ, हाँ। आज ए बिहने ल उठे, हाँ। अउ रगड़ के दू डब्बा गिल्ला मंजा ला घासे हों। हाँ। तब नसा म पुट ले सुतिस खाता हा। हाँ, हाँ, हाँ। बने करे, बने करे, बने करे। तब मैं घर के काम बुता ल करे हों दई। हाँ, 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 बने करे। हाँसथो रे बैरन हो। मत हाँसो, मत हाँसो, मत। आई, आई, काला हाँसो, काला हाँसो रे, खाता हा हो। आई, माई लोगन के दुख पीरा ल माईच लोगन मन जानही, ना बहिनी, ए बाबू जात मन काला जानही। मार गिज, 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 गिज करत हे। तेकर ले भगवान घलो ए संसार के रचना ल बरोबर नी करे महाराज। वाह, कैसे टाइप के बात करथस ओ रमसीला? एक साल हमन औरत जात मन लइका होतेन, अउ एक साल आदमी जात मन लइका होतिस रे। नहीं, नहीं, नियम बने हे, बने हे, वो धरती पलट जही, बने हे। तब जानतिस माई लोगन के दुख पीरा ल, गिज, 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 गिज करत देखत हस। ए महाराज, एल कइसनो करके निकालो न महाराज। अइसे का? हाँ। कहत लागे तबाकी महाराज करा सो रमसीला, एक मंत्र बोलहूँ पक्का ओला आए लागही। आई एक के मंत्र वो? हाँ, एक के मंत्र में रमसीला। आई, आई बोलो महाराज, ये ले। ओम। वाह, आरुग घेघरा टाइप के हरे का हो? ए, सेपो सेपो भी नहीं किया महाराज। हाँ, अब एक आखिरी एक मंत्र अउ बोलहूँ ना, पक्का ओला आए लागही। बोलो महाराज, बोलो, बोलो। ओम जय जय शिव शंकर, कांटा लागे न कंकर, मोर बाई छोड़ के दूसरा बाई तंग कर। ओम। चुप नहीं रहो बेटा, चुप, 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 चुप। या। हाँ। ए महाराज। आय? ए स्त्रीलिंग हे, पुल्लिंग हे? ए हा मोर हिसाब से मध्यम पुरुष लगत हे। वाह, वाह, लइका के जीभ ला काबर तीरथस ओ? रहन दे, रहन दे, रहन दे। ए महाराज। आय? ए तो हा मुड़ी भर आ गे हे वो। हाँ। अउ गोड़ हाथ मन कब आही? ओहो, 144 धारा लगे रहिसे नहीं, तेकर सेती हरे ओहा। अई हाय। हाँ, हाँ। भइगे बहिनी, सरकार ह जइसे बोनस ला किस्त म देवत हे, खेवन खेवन करके। हाँ, हाँ। उसने कोनो लोग लइका मन घलो किस्त म आए चालू हो गे। हम तो छट्ठी बरही करई मर जबो ददा, नी बाँचबो। आज मुड़ी आ हे, कोन जनी दू चार दिन बाद गोड़ हाथ आही, रोगहा पेटोरी आही त नी आही, तेकर ठिकाना नइ हे। आ जही, आ जही, पक्का आ जही ओ रमसीला। ओ चुप रे, चुप, चुप, नी रो बेटा, चुप। ए, नी रो, ए, चुप ना रे। ओ देख, तोर मौसी मन आगू में बइठे खेलही, चुप, चुप, चुप। पवा दे, पवा दे, पवा। मम्मी, मम्मी नी रे, मौसी कथे, मौसी। मौसी, हाँ, मौसी, हाँ। मौसी, मामा। लगिहा चिन डरे भांचा, लिखिया डहन के नत्ता मानथस का? बाप रे तो भांचा। ओ, चुप, चुप, चुप बेटा, चुप रे, चुप रे। ओ, चुप, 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 कठाल के बाहर देखा तार हट जाबे, चुप, चुप। ए महाराज, आई? आपके कृपा रही नहीं महाराज। हाँ, हाँ। हम दू चार दिन में अउ जमन जबो। नहीं, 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 नहीं। बस हो, बस हो रमसीला, बस, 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 बस। ले त महाराज, हाँ। मैं जात हूँ। ले चल, ठीक है। बोलो बुलडोजर बाबा की। जय। वाह, वाह, बुलडोजर नहीं कहा है वो, तबाकी महाराज कथे। बोलो तबाही महाराज की। तबाही नहीं माता राम, तबाकी महाराज कथे। अरे टार महाराज, बोलो तबाकी महाराज की। जय हो, जय हो, जय हो। ले त महाराज मैं जात हूँ। ले चल, ठीक। चल बेटा, चल गुड्डू, चल रे, चल, वहाँ तो बड़े पापा मन बइठे खेलही, चल, चल। हाँ, हाँ, पवा देबे मन ला, पवा देबे। बढ़िया आराम से जाबे रमसीला। सुन ना, अउ जात जात ना आंगनबाड़ी में खुसर जाबे, नाम जोड़वा लेबे, तीन चार पाकिट डालिया घलो झोंका के लेके जाबे, ठीक है? ले ले, बढ़िया आराम से जाबे, आराम से। ओहो, मेकर मारे में जड़ी बूटी खोजे भुला गेंव। अबा, अबा। उठ रे बेटा, उठ रे, अरे बाप रे, खतरनाक दंडवत प्रणाम कर दे, चेहरा देखा बेटा, वाह, गोपाल, कैसे आहा जी? अच्छा, उल्टी लागत रे, अरे बोल ना जी। आ, बा। आ, बा। अच्छा, तोर पेट पिरावत रे। आ, बा। अच्छा, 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 समझ गेंव बेटा, समझ गेंव। तोर माथ पिरात रे, झंडू बाम तो नहीं है रे। आ, बा। अरे। गोठियाए बर गतर नहीं चल। पढ़ी नहीं डेरी हाथ, मुंह से बोलना जी। हाँ, मुंह से बोल। अच्छा, ते मोला कम समझथस रे, ते मोला कम समझथस। अब देख बेटा, स्टाइल बाबा जी के, सलमान खान ला मिही सिखो हों। ओ, ओ, जाने जाना यार। हाँ, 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 हाँ। या, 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 या। ए दादा, चक्कर आ गे रे गोपाल, हम खैरागढ़ वाले मन सन, हम नहीं सकन। हाँ, हाँ, हाँ। अरे दादा रे, कहत लागे तबाकी महाराज ला ते कुकरी समझ के कुटी कुटी काट के इधर उधर फेंकहूं कथस रे। उठ रे बेटा, उठ रे, अभी पक्का समझ में आ गे रे। आहा का तोर बताए के स्टाइल हे बेटा। ते मोला ना बइला समझ के ते दौरी फांद के ते धान ला ठेला म मिंजहूं कथस रे। अरे यार। विश्राम, सावधान, भारत माता की जय। या, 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 या। वाह, ये का नाजुक हे बेटा? अरे यार। अरे बाप रे, ते मोला चुटकी मुढ़ा देबे रे। अरे यार, हाथ कवा देस यार। अउआ। इहाँ अभी कहाँ रात कुन पहुआ रे। अरे यार, मुँह, हाँ, हाँ। आ, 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 आ। अच्छा, तोला भूख लागत रे? नहीं, नहीं। कहीं खाए पिए के मांगथस बेटा? नहीं, वो, नहीं। वो पहली नहीं बता रहे थे गोपाल, रहा मैं झोला ल देखत हों। वो का हे ना, महाराजिन 4 बजे उठ के ना झोला ल खोदे हटाथे, रहा रे, रहा रे। हेलो, एकदम ना नवागांव खसवाहा कुकुर टाइप के मत करे करना जी। इंसान हो, इंसान टाइप के रहो, ठीक है? रहा, देखा तो, देखा तो। हाँ, हाँ, मिल गे तइसे लागथे, ले, ले, ले। एला बोलथे अंगाकर रोटी, शुद्ध गोबर से बने हे बेटा, एक तरफा। अरे रे, वो खोबरा रे, तरी म काजू किशमिश भरा है। हाँ, सूंघ सूंघ, केसर युक्त, हर दाने दाने पर। हाँ, एक नंबर के पाचन क्रिया। आजकल तो आंगनबाड़ी में इही ल देने वाला है। हाँ, दबा। हाँ, दबा, दबा, दबा। अरे बिंदा। अरे दादा रे, आहा का गरजई घूम रही है दादा। पूरा छेना माचा मन ला झिल्ली म तोपे लाग जही तइसे लागथे। हम जिंदगी में हम अइसन आदमी के हम रिसर्च नहीं करे हन, हम एला का दवाई दूहूं गा? दू चार झक अउ होही त मोला गैस प्रॉब्लम हो जाही। राम, राम, राम दादा। ये होइस दादा हमार परिचय। चलो हमार घर डहन जाथन, हमार बाई परिचय सुनू। गुरु के बाना को धर के उठाना जी, गुरु के बाना को धर के उठाना, गुरु के बाना को धर के उठाना जी, गुरु के बाना को धर के उठाना। संझा होही तहन सब कोई भट्ठी कोती जाना हे। गुरु के बाना को धर के उठाना जी, गुरु के बाना को धर के उठाना। दारू पी के डौकी लइका ल ठठाना जी। गुरु के बाना को धर के उठाना जी, गुरु के बाना को धर के उठाना। ए ले दादा, हम एके भजन में मस्त भोजन के बेर अपन घर पहुंच गेन। ये तब तो मोर दिमाग खराब होथे। जब भी घर में आबे ना, ते महाराजिन भीतरी डहर ले संखरी लगा दे रहिथे। कोन जनी भीतरी घर में खुसर के का करत होही। देखत होही टीवी, इस प्यार को क्या नाम दूं। देखत होही छोटी बहू, इहाँ बड़की ठिकाना नहीं है। देखत होही नाग कन्या, अब एके झक भीतरी में खुसर के फूस फूस करत होही। दिमाग खराब हो जाथे भाई, जब भी आबे ते संखरी च लगे रहिथे। ए महाराजिन, ए महाराजिन, ये ले, ये पारो, ए पारो, महाराज ह माटी म खड़े, कपाट ल उघारो। ए रोगहा कुकुर ला अभिनेच खेदारे रहेंव वो, फेर आगे तइसे लागथे। ये ले, अब घर के डउका कुत्ता हो गे अब। अब जा ले ले, लौठीच लौठी मारहूं वो। ते पहली बहरी म आ ले लवा, तोर मजा नहीं बताहूं ना, मोरो नाम तबाकी महाराज नहीं। इतना जाम से भूख लागत हे ला, हरियर सूझे। ये नहीं वो हाय। अई हाय, तुमन हरो का महाराज? नहीं, मैं तो कुकुर हरों। अई मैं कुकुर होई का कहत रहे? तइसने घेरी बेरी मत बोलना भाई, एकदम बाड़ू कुकुर सा लागथे। का करत रहे भीतरी में? अई का करूं, टीवी देखत रहेंव दाई। टीवी देखत रहेंव दाई। ले दे हों 15 बाई 15 टीवी, दिन भर टीवी देखी, पूरा सोफा सेट ह चिटिया गे। का मटर मटर देखा, जइसने आते तइसने भीतरी में खुसर, मोर बढ़िया चाय बना के लाबे, ओनली एक कप। ओनली एक कप? अब हाँ। और बा महाराज? तोला तो लक्षण हे हो। का के? शुगर के। रंग रंग के झन गोठियाय करो महाराज। ये साल तीजा गे रेहेस नी? हाँ, गे रहे। उपास रेहेस नी? हाँ, रहेन वो। बिहान दिन एक थारी सूजी लेके जा खा सब गिन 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 करत रहे। वाह, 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 नी, ढेर सारा चुपचाप फोन करके बताइस हे। सुन, गला म हल्का से खरखराहट हे, मस्त अदरक डाल के बनाबे। अदरक तो नहीं है। अदरक तो नहीं है। एक काम करना, बेसरम पत्ता ल कुचर देबे अउ डार देबे। डाल दूं, का होई? ये मारे के इरादा हे का होई? का झकाऊ देख डरेस का बोरी डहन महाराज, महाराज। का मुसुर मुसुर कर। चल भीतरी घर में घुसर। या, या, रोजगार घंटी में नान जोड़ो नहीं, झउआ धर के माटी ल गद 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 डुलाई। ए महाराज, ए महाराज। ये ले, जइसे हमर का चाय ह डबकिस, अब एक ने झका के टपकिस। ले न बेटा, माटी ल झकात हस। आजा, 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 कोन हरस, आजा, भीतरी घर डहन आजा बेटा। अरे, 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 अरे। पाँव परत हस महाराज। महाराजे ल कहत पाँव परत हस महाराज। बेटा, महाराज मन के पाँव परथे, पाँव परत हूँ महाराज कथे जी। वाह, मैं तुँहर घर आँव नहीं। तब मैं तोर पाँव परहूँ। हो। अब मैं तुँहर घर जाहूँ तब। तब मैं ह तुँहर पाँव परहूँ। ओसा नी कहा बेटा, महाराज मन के ना सुरी लगा के पाँव परथे, पाँव परत हूँ महाराज कथे जी। अइसे का? ता जी। पाँव परत हों महाराज। ले, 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 धुरिया ल, खुश रह, खुश रह, खुश रह। ता कइसे आज पहाटिया? रेंगत, रेंगत। नहीं, मैं तोर से तूफान में से उड़ात हे का कहत हों? अरे भाई, मोर केहे के मतलब हे, का काम ले कहास, का कार्य ले कहास कसम का? ओ पूजना हे महाराज। हमर से उजई पूजई नी जमे दादा। ओ घर वाले। अरे घर वाले नी कहा जी, ओला गृह प्रवेश कथे, यानी कि तुमन ह सत्यनारायण वाले पूजा करवाना चाहत हो। ओहो। अइसे बोलना जी। ओहो। ते पहाटिया, ओए। ते पूजा ल कब करवाना हे? पूजा ला? हाँ। आज अभी इसी वक्त। ये गोलर में चक्का हे। खाय के एक ही दिन में हो जाय, आज अभी इसी वक्त। वाह, वाह, बाई किहिस ना महाराज। हाँ? बाय की त बाय की स्वाद, तरिया जाके जझरंग ले कूद दे पानी में, बूड़े रह के बूड़ जाबे जी। नारी सन में देवता हरी महाराज। अरे नारी सन में देवता हरी कहत लागे तबाकी महाराज, उत्तर प्रदेशिया ब्राह्मण, मोर पूजा पाठ में अंचांग पंचांग देखे लगथे बेटा। त देखो त महाराज। अभी मैं तो देख के बतात हूँ, ये परा रे, मैं तो खतरनाक टाइप के अंचांग पंचांग देख देथों रे, ये देखत रह, ये ले, ले, ले। तुरंत अभी मैं तोल देख के बता, ये ले, ले। उठ, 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 ऐसे गिरे हुए आदमी बिल्कुल पसंद नहीं है। मैं तेके झक देख डारथों जी, ये ले, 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 ले। सुन ना महाराज, हाँ। काली के ओपन ला बताहू तो। काली के ओपन ला बताहूँ, पूरा क्लोज करवा देबे तइसे लागथे। बेटा, ये तो ना सटका मटका डॉट कॉम नहीं हे, अंचांग पंचांग देखे के बेटा हे। ऐसे का? ठीक है। वो का है, लंबा चार्ट। हाँ, देखे ये कर ले, लंबा रहथे। ये दे बेटा, सोमवार, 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 मंगल, मंगल, बुध, बुध, बुध। चौदहवीं का चांद हो या आफताब हो, जो भी हो तुम, खुदा की कसम, लाजवाब हो। कैसे एकर साथ यहाँ सब फल चाल एला दे देते हैं? ए, त तुही मन तो कहे रहेव का महाराज, एक कप बनाहूँ कहिके। एक कप कहे रहेंव, मोर बर कहे रहेंव, एकर बर नहीं कहे रहेंव मैं, हाँ। घर में सगाई चाय नहीं दूँ। घर में सगाई चाय नहीं दूँ। का मुसुर मुसुर करत हे, जइसने तइसने भीतरी में खुसर, मोर बर कहीं खाए पिए के बनाबे। ये बड़ा सोहारी वगैरह। बड़ा सोहारी वगैरह। चटनी पीस दूँ का महाराज? ये बंगाला के। ये बंगाला के। मुसर धोई डार दे, खे खे करते रहिए से। का मटर मटर दे, जिंदगी में कभू आदमी नहीं देखे। चल भीतरी घर में खुसर। वाह, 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 वाह। हाँ। भारी जबरदस्त हे महाराज। का ह जबरदस्त हे जी? ये चाहा। त ते चाहा ल देख के बोल ना जी, ते मोर बाई ल देख के काबर बोलत हस? सुन ना महाराज, आय? एक कप ला भीतरी लमरा के आ जाऊं का? सट ले बोलत हे, फट ले, बर जग परछी हमर, बकबका जाबे ते हा। ए परा बेटा, अरे बाप रे, अरे बाप रे, भयानक जोरदार सहयोग बेटा। 30 साल बाद पहली बार मात्र तुंहरे घर बर आए रे। हमरे घर में महाराज? हाँ, एक नंबर के सहयोग ये दे। मंगलवार के 12 बज के 65 मिनट 61 सेकंड में हे बेटा। एक नंबर। ऐसे का? हाँ। तो चलो तो फेर उसन में। चलो ता, खाए के कहत लागे तबाकी महाराज, उत्तर प्रदेशिया ब्राह्मण, मोर पूजा पाठ में बड़कन सामान दिमान लगथे बेटा। फिकर झन करो महाराज, हमर यहाँ बाई बड़ हुसियार हे। वो का हे, तोर थोथना देख के पता चलत हे। ता फूल मंगास बेटा। फूल ला? हाँ? एक डलिया लाबे बाई केहे हों। एक डलिया लाबे बाई केहे हों। का मैं मर गेंव, मोर परछी थू रे। नहीं महाराज। बेटा, पूजा बर हे, एक थारी हो जाही। एक थारी अलगा लूँ। दूबी। दूबी ला? हाँ। एक बोझा लाबे बाई केहे हों। एक बोझा लाबे बाई केहे। का मैं गरवा खा गोबर करहूँ रे। ओहो, बस आ गे महाराज। बड़ जल्दी सुन डरे रे। बेटा, पूजा बर हे, एक मुठा हो जाही। एक मुठा अलगा लूँ। हल्दी। हल्दी ल हमर बखरी में बोरे हन महाराज। हाँ। एक बोरी हे। एक बोरी हे। का मैं तुंहर घर जाहूँ का तुमन मोर बर बिहाव करहू जी? नहीं महाराज। बेटा, नौ गिरहा बर हे रे, नौ ठोक हो जाही। नौ ठो ल अलगा लूँ। गुलाल, कुमकुम, अक्षत। वो सब हो गे महाराज। हाँ। बस तुमन जाहू अउ प्रसाद ल भूंजहू। कुल मिला के महाराज ल भूंजहू कहन का। बेटा, प्रसाद उंजई भूंजई तुंहर काम हे। अच्छा। तीज तिहार के नेवता हिकारी देना तुंहर काम हे। हाँ, हाँ। मोर काम हे जाके पूजा भला करना हे। हाँ, ऐसे का? ठीक हे? हाँ, हाँ। ए, बाटे आओ, अब पंखा हवे कि नहीं जी? आय? पंखा? मंगा लेबो। हाँ, पंखा नहीं हे ना तो कैंसिल हो जाही। हाँ। ठीक, त ये पहाटिया, ओए। ये पूजा ला कैसे टाइप के करवाना हे? ये पूजा ला पूजा टाइप से कराना हे। अरे भाई, मोर कहे के मतलब हे कि पूजा ला संगीत में करवाना हे कि विदाउट संगीत में करवाना हे, कथों गा? अब एला अपन हिसाब से देख लेन महाराज। एक काम करथन ना पहाटिया, आजकल तो सबो संगीते में चलत हे। संगीते में कर देथन ना। हाँ, बन जाही। बन जाही ना? चल जाही, चल जाही। चल, ठीक हे। हाँ, हाँ। ए महाराजिन, ए महाराजिन, लान दो वो मोर हारमोनियम ला। ला, ला, ला। एकर आगे नी, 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 पीनी, पीनी, पीनी। मोरो सने का दिन कोरस में डांस करे हे। नी, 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 नी। जानो मानो टांडव नी तेकरे। दे हारमोनियम ला। अउ चल पाँव पर वो। ओहो, मोर नी के, ये हारमोनियम के, के हमें। बात बात ले वाली लिपस्टिक लगा हे, गणेश पर्व चलत हे बोल। चल भीतर घर में घुसर। या, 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 मुँह ल मुरकेटा। या, तोर का हरे रे? कुछ नहीं महाराज, अटियासी लागत हे। अटिया, अटिया, चल तुँहर का तन में अटिया। ए महाराज, आए? ए, पहुंच गेन हमर घर। ए, पहाटिया। ओए। ए, तुँहरे घर हरे रे? नो हरे, इहाँ सरपंच ला बोले रहेंव, एक ठन खोली ल दे रहेंव कि रे, पूजा बा कही। वो का हे, तोर ददा के नाम दिख गे वहाँ डायमंड। मस्त इंदिरा आवास में बनत हे बेटा। हाँ। ते पहाटिया। ओए। ते पूजा ला कहाँ करवाना हे? ये पूजा ला मसान गंज में कराना हे। अरे भाई, तुम हुसे बरोबर मत गोठियाना जी। मोर केहे के मतलब हे कि पूजा ला भीतरी घर में करवाना हे कि परछी म करवाना हे? परछी म कराना हे। उसने तो कहा तो ले, सामान दिमान ला मंगा बेटा। हाँ, हो। अब वो भाई महाराज आगे दू चार पीढ़ा दे। आ का दू चार पीढ़ा हे रे? मैं तो हाँ पूजा बा कहत रहेंव महाराज। मैं जा के रहेंव बेटा। हाँ। ले, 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 मंगा रे, मंगा रे, हाँ, मंगा रे, हाँ। मंगा रे। लान वो भाई सामान ला जल्दी ला। लेन गा, हमर इहाँ भाई निच्चट घुरघुरी, रेंगथे त माछी तक नहीं मरे, भगवान जाने कइसे रेंगथे ते। आगे, आगे। या, कस वो भागो, एकरा खड़े हस, महाराजा के पाँव पर लगी नहीं करस। तेरे कहाँ के नहीं तो। खुश रहो, सदा सुहागा रहो, भागो। खुश, खुश, खुश। कस महाराज, आय? मैं ह पाँव परे हँव त धुरिया ल खुश रख हे, यहाँ मोर बाई ह पाँव परिस हे त मनमाने खुश रहो, खुश, खुश, खुश। ए बिचारी ह बढ़िया भीतरी घर ले दोनों हाथ मस्त सैनिटाइजर लगा के ग्राहक बढ़िया टिप टाप, टिप टाप पाँव परत होला, खुशी राखी कि नहीं कहूँ जी? नहीं, मैं चिखला चुपर के आ रहेंव। हो सकथे, हो सकथे। बड़ बतात या, एकर बोकला खड़े होथे, ते भीतरी डहन जा सामान ला धर के ला, तेरे कहाँ के भेंकवा, चल भाग, माऊ। ए, पहाटिया। ओए। ए, तोरे बाई हरे रे? नो हरे, यहू ह पड़ोसी के बाई। आज भर मोर सन पूजा में बैठबे कहि बला रहे हँव। भारी जोरदार बाई पास रे खस माड़ू। अपन अपन किस्मत के बात हे महाराज। वो का हे, तोर उमर 55 के लगथे, ओकर ह 55 के लगथे कथों गा। कोनो आपत्ति हे का? नहीं, नहीं, कोनो जनम में महाराजिन, महाराजिन रिहिस होही का। मैं ओतेक ल नहीं जानों महाराज। त सुना बेटा, कहत लागे तबाकी महाराज ते बलाक ला, हाँ। कहीं बैठे बर गद्दा मद्दा नहीं हे जी? गद्दा त नहीं हे महाराज। हाँ। पटका हे, चलही? हाँ, चल जही, चल जही। चल जही ना? ले, ले, रब ले बिछा बेटा। ओ हो, ए नाऊ ठाकुर ला बड़ बेक फोन करे, मत्ती में ले नहीं आते, ले, ले, ले। पाँव परत महाराज। हाँ, खुश रह बेटा, खुश रह रे। तोर ददा जोहन हरे? पीका कोठा म सुते हे। कोठा म सुते हे? हव। त गाय गरु मन हरे? बाबू कुरिया में। वाह, भारी खतबीत खतबीत चलत होही बेटा। हाँ महाराज। अब कइसे अब्बड़ बेर में आस रे? महाराजिन बला रिस ना। काबर रे? ओ बना देबे कहत रिस महाराज। काला रे? ओ महाराज। अरे काला रे? महाराज। अरे काला रे? ए महाराज। आय? तुम्हारा टीवी हे नहीं। हाँ। तेकर सिग्नल ला बना महाराज। धीरज धरो महाराज, धीरज धरो, कहीं हार्ट अटैक ना आ जाए। त बने बनाइस बेटा। ते जानथस महाराज, हाँ। मैं एक नंबर सेटिंग करथों तेला। हाँ, हाँ, वो काहे तीन चार घाव मार खात खात बचे हे ना मना। ए, पहाटिया। ओए। तोर मेछा बाढ़ गे, अभी काट देथों ना। अरे! अरे ओ, हाँ, खोर के हम मोरे पर पूरा झर्रा डे। 18 दिन ले मर गे रेस रे ठाकुर, जे आज मैं पूजा में बैठे हँव त मोर मेछना काटत काटत हे। त गांव में त एके झन जी। हाँ? एके झन जी गांव में, गांव में कतना दिन, कतना टक, टक, आवत हँव। ओ, अरे निटैया खानदान के, अभी मोर मेछा के जगह नाके ल उड़ा दे रहे। कैंची ल जादा तोर जबाने ह चलथे। चल, फटाफट गौरी गणेश निकाल बेटा, एक जगह जाना हे हमन ला। बोरी जाना हे बेटा, बोरी, ठीक हे? अब बोरा धर के आना हे रे। फटाफट निकाल बेटा। ओम माचलम, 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 ना, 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 ना। दिशा गलत हे बेटा। अरे दिशा गलत हे कहत हे जी। दिशा गलत हे। ओ हो, एकर दिशा गलत नहीं हे जी, ओकर दिशा गलत हे कथों गा। ओकर, ओकर, ओकर। वह ये पार आग बेटा। ए महाराज, आय? ए पार। ये पानी बेटा बीच में चप ले। वो का हे ना, शादी के बाद कन्या बाहेंग में विराजमान होथे। ए पार बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। हल्का से एक एक किनकी जाना आ जा, हल्का से, हल्का से, बस, बस, बस। हल्का से, प्लीज, एक एक किनकी, हल्का से, बस, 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 बस। ते मोर मुड़ी में चढ़ जा। मनमानी तीर मोत ले, लुदु, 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 कांपत हे। पंखा नहीं मंगवाते पहाटिया ला। ये कलेचुप अपन जगह में बैठना चाहिए। वाह। तुमन काबर खिबीड़ खाबड़ हो, तुमन ला खीरा नहीं मिलिस का परसाद में जी? नहीं महाराज। हैं, मिल गे ना? ले तहूँ बैठ जा नहीं जी, बैठ जा। चल एक काम करो बेटा, ये गांठ जोड़ लेव बेटा। पटका ल देव न महाराज। ये इही का ले महाराज, ये ए महाराज, हैं? मोर डाहन तको हे। नहीं, नहीं, तो दूरिहा पड़ही बेटा। चल एक काम करो, माड़ी हल्का चुहा दे बेटा। बस, बस, बस। 2 गज दूरी। मास्क है जरूरी। मोरे भर बर। हाँ, तोरे भर बर। पूजा प्रारंभ करथन बेटा। हाँ महाराज। ओम पवित्रम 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 पवित्राम वक्रतुंड महाकाय अउ यह काय अउ वह काय। सट ले फूल दूबी धर लो बेटा। ए ले अउ ए ले। वाह, भारी कोमल कोमल हे रे। का महाराज? फूल ह बेटा, फूल ह। वो का हे, शीत बरसे के चालू होगे ना। ओम अस्माकं गावः बढ़िया गावः सुंदर गावः नवा गावः, यहाँ के लोगना बड़े ही सज्जना। फट ले फूल दूबी छोड़ दो बेटा, अउ सट ले फूल दूबी धर लो बेटा। ए ले, अउ मैं धरात रहेंव जी। मैं ह धरात रहेंव महाराज। पूजा बिहनी कर डारते। हमन ला काबर बलाय हो बे? ना महाराज, अब मैं धरहूँ। ना, ना, ना। तोर से धुरिहा पड़ही बेटा। महाराज मैं होथों, फूल दूबी ल मैं धरा सकथों। हाँ। तोर काम हे दोना पत्ता ल ला के घर आघू में मढ़ा देना। अउ धूप देथों। अउ धूप दे बेटा, ठीक हे। ओम, चलो दोनों हाथ जोड़ो बेटा, देता हूँ, दोनों हाथ जोड़े बेटा। अपने अपने पिताजी का नाम ले लो। शक्ति कपूर। अपने अपने दादाजी का नाम ले लो। अमरीश पुरी। अपने अपने परदादा का नाम ले लो। प्रेम चोपड़ा। अपने अपने परदादी का नाम ले लो। रानू मंडल। अपने अपने गोत्र का नाम ले लो। नौ ठाकुर। ठाकुर। अबे कहा घेरी बेरी कर सरनेम कैसे चेंज होत गे? बेटा, पूजा पाठ में एमन बैठे, एमन अपन पिता, दादा, परदादा, गोत्र के नाम एमन ली, ते काबर लेथस मोर बाप? ले क्षमा कर दो महाराज, तुही मन तो मोर दाई ददा हो महाराज, अउ तुही मन मोर डौकी लइका। ये दाई ददा ठीक हे, वो पार के का हे? जोड़े हे ना महाराज। कुछ भी ते मत जुड़ो के ना गा। ते कली चुप बैठ ना बेटा, ते कली चुप बैठ। ओम छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, नहाय करो उघरा तरिया। सट ले फूल दूबी छोड़ दो बेटा। ये फूलमती, ये फूलमती, ये फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे, तोला कइसे लागथे? ये फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे, तोला कइसे लागथे? कइसे कहंव महाराज, मोला बहिर लागत हे। बहिर लागत हे। हाँ, खवा देथस यार। अरे यार, पूजा माय पहली बढ़िया हरू गरू होय काय करो ना गा। अरे तुंहर मारे पूरा देवी देवता मन भगा जी, हम काकर पूजा करबो गा? कंट्रोल नौ ठाकुर, कंट्रोल। हाँ, खवा देथस यार। ओम कौन कहता है? कौन कहता है भाई? कौन कहता है? हेलो। बोलो। मैं कहता हूँ। अरे कौन कहता है कि समुद्र में कूदूंगा तो मर जाऊंगा? अरे मैं तो मेचका हूँ, तैर के निकल जाऊंगा। दिया जला बेटा। हाँ, हाँ महाराज, हाँ। दिया जला, दिया, दिया, दे, दिया ला मार ही को दिया, दिया, दिया। दे दिया ला दे ही कती। जल्दी दे, दे, दे। कइसे करथस वो? हैं? कइसे करथस? तब तो मोर दिमाग खराब होथे। जब मैं तोला चेता के गे रहेंव कि सब तैयारी करके रखबे कहिके, त इहाँ काला खोजना खोजत हस, हैं? बस घर में खुसरे खात हस या, अउ मोटात हस। दिमाग नाम के तोर कर तो बूंद भर चीजे नहीं। अउ कथे ना, माईलोगन के बुद्धि नाकेच में ताय, जहाँ सिरकी तहाँ बोहा। झन सिरकबे पहाटिन, चाप चाप ले चिपक जाथे। ए महाराज, सिरकन दे ना, अभी पंचामृत के काम नहीं हे। हाँ, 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 बन जाई, बन जाई, बन जाई। मैं क्षमा चाहत हूँ महाराज, हाँ। दिया ल भुला गे, मैं भीतरी लात हूँ। ले ते दिया ला बेटा, तलगा से एक ठक भजन करथन बेटा। हाँ महाराज। घंटी बजा। ना कजरे की धार, ना मोतियों के हार, ना कोई किया सिंगार, फिर भी कितनी सुंदर हो, तुम कितनी सुंदर हो। ना कजरे की धार, ना मोतियों के हार, ना कोई किया सिंगार, फिर भी कितनी सुंदर हो, कितनी सुंदर हो। तुम इतनी सुंदर हो। मस्त भजन हे महाराज। हाँ, 4 बजे उठ के रिहर्सल करथों बेटा। दिया। दिया। अरे बाप रे, अरे बाप रे, अरे बाप रे, अरे बाप रे, अरे बाप, अरे। का हो गे रे? अरे, ये रहा, देख ना रे, वाह, कैसे मनमाने कठल गेस रे। अरे, ए महाराज, आई? देख ना, मैं बाबू पौवा पे थे, ते का बना के लाए तेला। अरे बाप रे, मैं तोला गोरी दिया कहे रहेंव, ते खतरनाक टाइप के भपका ला देस यार। ओ, कैसे करबे महाराज, हमर घर लइका मन पूरा बेर जाता है। हाँ। पूरा गोरी दिया ल फोर डरिस। खोजत भले खोजा महाराज, हाँ। दिया नहीं मिलिस ना, त आगू में दिखिस त चिमनी ल धर के ले आने आंव। एक काम कर दादा, भगवान ला ना अंजोर देखाए से मतलब हे। ऐसे का? हाँ, हाँ। चल जाही? चल जाही। बार दे? बार दे। हाँ। त अलगा से एक ठक अउ भजन करथन बेटा। हाँ महाराज। तेरे नैना मेरे नैनों से। हरि बोल। हरि बोल। मीठी मीठी मीठी, मीठी मीठी बातें करते हैं, तेरे नैना मेरे नैनों से। मीठी मीठी मीठी, ओ मीठी मीठी बातें करते हैं। ओ जब नैना बातें करते हैं, दिल मुलाकातें करते हैं। ओ जब नैना बातें करते हैं, दिल मुलाकातें करते हैं। तेरे नैना मेरे नैनों से मीठी मीठी मीठी, ओ मीठी मीठी बातें करते हैं। मीठी मीठी बातें करते हैं। ए महाराज, आए? एक घंटी ल दुहू तो। काबर जी? हमर कुकुर में बांधो। वाह, मार कुकुर में बंधइया गे। बेटा हे ना, आरती करे के बेर, पूजा करे के बेर, ये बजाए कर चले कर आगू मड़ा, आगू मड़ा। वाह, वाह, झोला में धरत हे, चोरहा टाइप के आदमी। एकर रखने का, हाँ, खवा देथस यार, तो हम, ओम बड़ा भाग्य मानुषी तन पावा, सरल पंथ निधावा, रघुकुल रीति सदा चले आई, राम लखन दोनों, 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 दोनों। ए महाराज, महाराज। आई? हिरन हरे, हिरन, हाँ, हिरन। हिरन कुदाई। अगरबत्ती जलाओ बेटा। हाँ महाराज, हाँ। अगरबत्ती। दे अगरबत्ती ल दे वो। अगरबत्ती जलाओ, अगरबत्ती। अगरबत्ती ल दे। कैसे करथस वो? हैं? कैसे करथस? तब तो मोर दिमाग खराब होथे। दिया ल केहेंव, दिया ल भुला गे, अगरबत्ती केहेंव, वहू ल भुला गे, का करथस ते हा, हैं? बदले होते नहीं, बदल देतेंव कबाड़ी खाना में। हाँ, जान बलद पहाटिया हम रख लेबो। का? वो काहे दक्षिणा चीज हमला अच्छा लगथे। अगरबत्ती जलाओ कथों गा। सुन ना महाराज, हाँ। भगवान ला धुआं देखाए से मतलब हे का? पक्का धुआं देखाए से मतलब हे। हाँ, तो उसन में चल जाही। चल जाही ना, त अलगा से एक ठक अउ भजन करथन बेटा। हाँ महाराज। मया ला देबे का उधार वो पहटनी, मया ला देबे का उधार, मया ला देबे का उधार वो पहटनी, मया ला देबे का उधार। मया ला। ए महाराज, नी देंव कहत हे, त काबर मांगत हस? तोला का टेंशन होथे? तोला का टेंशन होथे? हाँ, कमा दे सर, भगवान कसम कहात हूँ। तोर दादा आ रहिथे ना, कली चुपचाप बैठे, तो से तहूँ बैठ रहेगा, तहूँ बैठ, दिमाग खराब करके रख दे। ओ, नाम, नाम, नाम। या, आहा काय जी? अगरबत्ता। एला अगरबत्ती जलाय ल केहे रहेंव, ए बीड़ी ल जला दिस। आ, मोर मुड़ी में खोद दे। आ, खोद दे, खोद दे, आ, खोद दे महाराज, अरे, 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 खोद, खोद, अरे, अरे, खोद ना। अरे, आराम से बेटा, आराम से रे, आराम से रे, आराम से। या, या। ये वाव। या। क्या चाइना वाला अगरबत्ती महाराज? हाँ? जे डहन देखबे ते डहन धुआं धुआं हे। धूम्रपान निषेध हे बेटा, एकर से कैंसर से। वाह, वाह, वाह। नाक डहन ले निकालत हे। पूरा मेसा झमा जाही रे पगला नहीं तो। जब तोर उम्र होही तब पीबे बेटा। बुथा रे, बुथा रे, बुथा रे। ये दे वो हाय। अरे का बुथा ना रे आगू में रे। चलो एक काम करो बेटा, चलो दोनों हाथ आगे बढ़ा लो बेटा। चल तहूँ दोनों हाथ आगे बढ़ा ले बेटा। ओम अटकल मटकल दही नकल, चल चल बेटी गंगा जाबो, गंगा ले पक्का, पक्का। बेर खाबो, बेर के खाना टूट के पहाटी चौकी। वाह। हंसती हो तो क्या जचती हो। Very nice. हंसती हो तो क्या जचती हो, ओ पहाटिन तुम कौन सा मंजन घस ए महाराज, वो गिल्ला मंजन घसथे, मंदिर छाप। मंदिर छाप नो हे बेटा, V कहो वज्रदंती। टाक, टाक, टाक। डम डमा डम डिगा हो, डिगा, डिगा। लइका के मौसी आहे, पलना झुलाए बर। हाँ, लइका के मौसी आहे, पलना झुलाए बर। इहाँ कहाँ लइका के मौसी आहे? आय? ए घर पूजा हे का? ओम गृह प्रवेश राम सेंट ऑफिस खाओ, जबान पर लगाम लगाओ। ओम सोमवार, नहीं तो मंगलवार, फेर बुधवार, तैं आबे हमर प्यारा, मैं दे दे, मैं ले ले खेलबो, देखत रहे बांगड़ो बिचारा। ए महाराज, आय? कते करके बियारा ल कथा? हाँ, ओ तरिया पार के मुरई धोआत रहिस ते डाहन के गा। महू, महू। हाँ, बढ़िया रापा धर के आ जाबे, बढ़िया छोल देबे, गोबर में लीप देबे अउ चाउर पूर देबे। महू, महू। पहिली मछरी मन मरे तेला पहिली बहा ले रे। महू, महू कहा। चलो बेटा, एक काम करो, तुमन आरती के थाल सजा लो बेटा। एक काम कर बेटा, हमारा ते शंख फूंक अउ ते जंग का ऐलान कर दे बेटा। हाँ? नहीं, आरती का ऐलान कर दे। हाँ, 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 हाँ। ले, ले, फूंक रे बेटा, दबा फूंक रे। तोरे पर भाई शंख गरू हो जाथे रे। रिहर्सल करत रहेंव महाराज। ले, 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 ले। अब देखत रहा महाराज, हाँ, पूरा गांव ला सुनो, अइसे फूंकहूं ते। फूंक, फूंक। जय बजरंगी। दबा फूंक रे बेटा। भगवान कसम ये रे। नोहे महाराज, नोहे। मोला भकले मारथस, वो नोहे कहा तब ले। नोहे महाराज, नोहे। मोर पहाटनिन अइसन नइ कर सके, नोहे। तुमन सत्यनारायण के कसम खा के बोलो, तुमन का का साग खा के आए हो? हमन हा आलू चना अउ दार, ओकर बाद बंगाला चटनी अउ बटरा, फेर दार, अउ वही पापड़ रहिसे, अउ सलाद रहिसे, अउ हो गे। अउ तले मिर्चा ल कोन खाय ता? बोला ते का खाय रे? आँखी रग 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 करत हे। ए महाराज, शंख ला फूंके बर तो फूंके महाराज, फेर आवाज कते डहन ले आइस ते? मैं क्षमा चाहत हूँ पहाटनिन, धूर बान हदे डहन ले परे। बेटा, 14 साल हो गे शंख ला फूंकत रे, जिंदगी में पहली बार इतना पतला स्वर में बाजे हे रे। का हे ना महाराज, ये नाबालिग टाइप से हे ना शंख। शंख नाबालिग नहीं रे बैकूफ, नाबालिग ते हरस, ते हर शंख ला फूंके के रिहर्सल कर। हाँ, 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 हाँ। चलो एक काम करो बेटा, चलो आरती के थाल दोनों हाथ में उठा लो बेटा, ठीक है, उठा लो, उठा लो, उठा लो। ओम जय भौजी भोसड़ी, मैया जय भौजी भोसड़ी, रोज के तैं हर चाबे, ए भौजी, रोज के तैं हर चाबे, हमन तो हो गेन सुखड़ी सुखड़ी। ओम जय भौजी भोसड़ी, ओम जय भांटो बेंदरा। स्वामी जय भांटो बेंदरा, रोज के छानी म कूदे, ए भांटो, रोज के छानी म कूदे, छानी होगे भोंगरा भोंगरा। ओम जय भांटो बेंदरा। बोल सलमान खान बॉडी लोशन की जय। बोल कादर खान सहाड़ा देव की जय। बोल श्री देवी माता की जय। युवा शक्ति ला नया ऊर्जा देवैया, नया प्रेरणा देवैया, बोल मल्लिका शेरावत माता की जय। ए पहाटिया। ओए। पूजा पाठ कंप्लीट हो गे बेटा। पूजा पाठ कंप्लीट हो गे? हाँ, पूजा पाठ कंप्लीट। पूजा पाठ। हाँ, अब दान दक्षिणा के बारी आ गे। दान दक्षिणा घलक बारी आ गे। अब आप मन ला ना प्रण लेना हे। काकर प्राण लेना हे? प्राण नहीं दादा, प्रण। अच्छा। जैसे मैं मंत्र बोलूं, ओसने मोर साथ साथ तहूं मन ला बोलना हे। अच्छा, हाँ। चल ठीक हे, ते हाथ में फूल भी धर लो बेटा, ये ले, अब ये ले, अब ब्राह्मण दक्षिणा बर 1051 रुपया बेटा। हाँ। अउ तोर बर? मोर बर नहीं महाराज, हाँ? 101 बर दे दे। हाँ, बस 101। ये का हे ना, ये पूरा चढ़ोतरी के पैसा लिही चपक डारथे। ले, अतना म संतोष हे, ले चल। ले, ले, ठीक। ले चलो, दोनों हाथ जोड़ ले बेटा। हाँ। ले ते पूरा सामान मन ला जोर बेटा। हाँ महाराज। हे भगवान। हे भगवान। हे नरसिंहनाथ। हे नरसिंहनाथ। हे सत्यनारायण भगवान। हे सत्यनारायण भगवान। आज आपकी कृपा से। आज आपकी कृपा से। आज हमर घर में। आज हमर घर में। गृह प्रवेश करवात हन। गृह प्रवेश करवात हन। अब ये पूजा में। अब ये पूजा में। किसी प्रकार के। किसी प्रकार के। विघ्न बाधा। विघ्न बाधा। झन आय। झन आय। हे परमात्मा। हे परमात्मा। आज आपकी कृपा से। आज आपकी कृपा से। आज हमर घर में। आज हमर घर में। अन्न धन लक्ष्मी। अन्न धन लक्ष्मी। सदा भरे रहे। सदा भरे रहे। अभी के फूल दूबी ला छोड़ दो बेटा। अभी के फूल दूबी ला छोड़ दो बेटा। मैं ओसन नी कहों बेटा। मैं ओसन नी कहों बेटा। अरे बेटा, ये मंत्र नो हे ना। अरे बेटा, ये मंत्र नो हे ना। महाराज ला बेटा बोल दिस साहब। महाराज ला बेटा बोल दिस साहब। अइसने मोर टेंशन हो जी रे। अइसने मोर टेंशन हो जी रे। अइसने मैं तोला मार दूहूँ रे। अइसने मैं तोला मार दूहूँ रे। समझाओ तो डौका ला। समझाओ तो डौका ला। मैं नो हों बेटा। मैं नो हों बेटा। महाराज ला बेटा बोले ला। महाराज ला बेटा बोल दिस साहब। तो, तो, वाह, वाह। मोला मार दो, ये पाट, ये टाकलू। छोड़, छोड़। हम कुछ नहीं जानन, हमर पूजा पाठ कंप्लीट होगे। हम बिना दक्षिणा ले घर ले टरबे नहीं करन। त तुही मन तो कहेव महाराज, मैं जिसने जिसने बोलहूँ तिसने तिसने बोलबे कही। कइसे रे ठाकुर? का हू हू कर, मोर डर होता, के का डर होता ते? हाँ, अरन बरन गोर सितारन, जब से देबे, तब से तारन। पूजा पाठ में ठिकाना नहीं हे, दक्षिणा दक्षिणा चिल्लात हे। अरे ठाकुर, ओए! ते महाराज ला धर, एकर में मैं भीतरी ले दक्षिणा लात हों। हाँ, ते भीतरी ला से परसी ला, आज हम बिना दक्षिणा ले घर ले टरबे नहीं करन। हाँ, महूँ तोला बिना दक्षिणा दे टरन नहीं देंव। अउ अइसे दक्षिणा दूहूँ ना कि जिंदगी भर याद रखबे, अउ काकरो माटी में टेके से पहिली ना 10 घांव सोचबे। हाँ, हम आज ऐसे दक्षिणा लेंगे टकलू, ते जिंदगी में ना पूजा पाठ करवाए बर भुला जाबे ते। ओ तो दक्षिणा मिले के बाद पता चलही ना, हाँ, कि कोन याद रखथे, हाँ, अउ कोन ह भूल जथे। हाँ। अरे ठाकुर, धर के चाल। अरे ना दक्षिणा ना रे। इतना दम से मारे आज एक ठक चिल्हर पैसा नहीं बांचल, सब ला धरे मुंह। सब ला धरे, धर, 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 धर। ए महाराज। आय? अब वो पहाटनिन ला। देख तो झोला में हमा जाही का रे। अरे रे रे रे। तेंदू सार के लौड़ी रे भैया, अउ सेर सेर घीव खाई रे, अउ वइसे मार मारो रे लौड़ी कि पंडित के मुड़ी फुट जाई रे। महाराज, ए महाराज। चल महाराजा। दक्षिणा। दक्षिणा, दक्षिणा कहाथस। घर में सत्यनारायण के पूजा कराथस, बिगा के पूरा सत्यानाश कर रहा। कोन बोलथे? मैं बोलथों। कइसे बोले? ए, काय वो तोर हाल ह, कइसे करके आस? पी खा के आस नहीं, बता। वो, मैं तो इसने नाटक करत रहे हूँ। नाटक करबे? मैं कहाँ पिए रहे हूँ? ये तो देखे, पूजा पाठ में ठीक ठिकाना नहीं पड़िस, भीतरी डहन गे हूँ, अउ पानी ल पिए हूँ, इसने नाटक करत रहे हूँ भाई। आई, नाटक करत हस? त आधा तोर सेती होइस। जा, आजे आज, आजे आज कि महाराज ला लाने बर भेज देस, महूँ महाराज ला लाने बर चल देंव। न ओला पूछेंव, न ओकर बारे में कहीं जानेंव, घर में लाने में का मतलब पड़िस? पूरा हड़बड़ी में गड़बड़ी करवा देस भाई। अरे महाराज तो होथे हमर छत्तीसगढ़ के, जेन ह ना पूजा पाठ ला मस्त विधि विधान के साथ करथे, अइसे तोर न कर, पूरा सत्यानाश करा देस। अब मैं तोला कथों घलोक, ओ कहीं चीज ला एकदम जल्दबाजी मत करे कर। जल्दबाजी के चीज ह ना एकदम हड़बड़ी में गड़बड़ी हो जाथे। तेकर सेती मैं तेह जादा कुछ नहीं कहूँ, तेह दू चार दिन अउ दम धर। कइसे हो? तेह दू चार दिन अउ दम धर, ये नवा गाँव सुने हों, महाराज हे कथे, उही ल बलाबो अउ मस्त विधि विधान के साथ पूजा पाठ ला कराबो। अउ सुन, फूलही मेच का संझन मुँह ल फुलोय रह। आज तोला ना मैं बस्तर डहन घुमाए बर लेगत हों, उहाँ के नाच गायन, रहन सहन सब ला तोला दिखा के लाहूँ, ठीक हे? चल धर सामान ला।